सतमति छोड़ी साहिबा। सतमति छोड़ी साहिबा, सत छोड़े पति जाई। सत की जो बांधी लक्ष्मी, राजा जी फेर मिलेगी। आए रे राजा जी। नसी गयो कालो रे बेटा रोहिदास ने, छाती भर आवे बेटा देखूं तेरी लाश ने। हियो भर आवे बेटा देखूं तेरी लाश ने। डसी गयो कालो रे कंवर रोहिदास ने, छाती भर आवे बेटा देखूं तेरी लाश ने। हियो भर आवे बेटा देखूं तेरी लाश ने। फूली तोड़ने बेटो गयो मारो बाग में, डस गयो कालो बैरी गोरे गोरे हाथ में। फूली तोड़ने बेटो गयो मारो बाग में, डस गयो कालो बैरी गोरे गोरे हाथ में। जुल्म कियो रे बेटा, ए जुल्म कियो रे बेटा, इसी काले नाग ने। छाती भर आवे बेटा, देखूं तेरी लाश ने। हियो भर आवे बेटा, देखूं तेरी लाश ने। बोल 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 बेटा, एक बार बोल रे, माता थारी रोवे बेटा, अखियां तू खोल रे। बोल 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 बेटा, एक बार बोल रे, माता थारी रोवे बेटा, अखियां तू खोल रे। ए जुल्म कियो रे बेटा, ओ जुल्म कियो रे बेटा, इस अंधियारी रात में। छाती भर आवे बेटा, देखूं तेरी लाश ने। हियो भर आवे बेटा, देखूं तेरी लाश ने। लाशी को लेकर रानी शमशान आगी, अपने हाथों से वो रानी चिता रे चिणाई। लाशी को लेकर रानी शमशान आई, अपने हाथों से वो रानी चिता रे चिणाई। ओ इतने में हरिचंद राजा, ए इतने में हरिचंद राजा। अपने पुत्र को जलाओ। पहले रानी अपना कर्ज चुकावो, पीछे रानी अपने पुत्र को जलाओ। पहले रानी अपना कर्ज चुकाओ, ओ पीछे अपने पुत्र को जलाओ। ओ इतना तो कहकर राजा, इतना जो कहकर राजा रोक दी विलास ने। छाती भर आवे बेटा, देखूं तेरी लाश ने। हियो भर आवे बेटा, देखूं तेरी लाश। रानी के कर्ज तो नहीं है, आपने तो पुत्र जलाण दो नहीं। पहले रानी ओ कहता हरिचंद राजा, सुण तारा रानी, मैं तो भरूं रानी सुत रे घर पाणी। ओ कहता हरिचंद राजा, सुण तारा रानी, मैं तो भरूं रानी सुत रे घर पाणी। करजी नहीं तो रानी, ओ, ए करजी नहीं तो रानी, अरे साड़ी तेरे पास में। छाती भर आवे बेटा, देखूं तेरी लाश। हियो भर आवे बेटा, देखूं तेरी लाश। आधी साड़ी रो रानी कफन बणायो, आधी साड़ी रो रानी करजी चुकायो। आधी साड़ी को रानी कफन बणायो, आधी साड़ी को रानी करजी चुकायो। ओ करजी चुका कर रानी, अरे करजी चुका कर रानी, अभी फूकण लागी लाश ने। छाती भर आवे बेटा, देखूं तेरी लाश ने। हियो भर आवे बेटा, देखूं तेरी लाश। आधी साड़ी रो कफन बणायो और आधी साड़ी रो कर्ज चुकायो, फिर भी कर्ज अदा नहीं हुयो। राजा के नहीं, जलाने नहीं दूं, कर्ज पूरो नहीं। राणी भीख लावे, फिर भी कर्ज अदा नहीं। आखिरी में दांत में जो सोना री चोंपा, राणी पत्थर उठाई, दांतों रे माथे मारी, दो ही दांत निकाल दियो कि अभी वे तो ठीक है, नहीं तो अब म्हारो भी प्राण भेळो तजो। दांत में जो चोंप लागोड़ी सोना री, वा दे दी, आ मुंडा में खून बरसे। विश्वामित्र जी मन में विचार करियो कि सत तो नहीं डिगाई, फिर भी एक बार परीक्षा और लेणी चाहिए। विश्वामित्र जी कलवा हरिजन रो रूप धारण कर और एक तलवार लेर आवे। और राजा हरीश ने कहे के आ डाकण है, इने खा गई है। देख इने मुंडा में खून बरसे और पूरे गांव रा बच्चा खा जावे। इण पीछे इने माथो काट ले ले। राजा हरिश्चंद्र ताबेदार हो, नौकर, बिक्योड़ो। बा तलवार ले ली हाथ में और विश्वामित्र जी तो आपरे पाछो थाणो करियो। माथो नी काटे तो सत डिग जा। राजा सूं तलवार चलाई नी जावे तो राणी कहे के आपरे आंख्यां रे पट्टी बांध दो। तो कपड़ो फाड़ ने कफन आंख्यां रे पट्टी बांध। अब तो मार दे, काट दे माथो, नी सत डिग जा। सत मती छोड़ी साहिबा, सत छोड़िया पत जाय। सत की बांधी लक्ष्मी फेर मिले लाय। और राणी तारामती बार बार राजा हरीश ने ओ शब्द राणी कह्यो तो फिर कवियों ने इसको जोड़ दिया, दोहे में ले लिया। ये शब्द राणी ने कहा तारामती। राजा तलवार ले जावे पास में, गर्दन देर फेर पांची ऊंची ले जावे। राणी के, हे राजन, अरे सूरवीर है, माथो काट दे। ए राजा तड़प तड़प कई मरूं, म्हारो झटके से शीश उतारो। अजी राजा जी तड़प तड़प मत मारो, ए म्हारो झटके से शीश उतारो। ए राजा तड़प तड़प कई मारो, मेरो झटके से शीश उतारो। मैं तो कैसे मारूं तो ए राणी, म्हारे नैणा सूं बरसे पाणी। ओ मैं कैसे मारूं तो ए राणी, ओ म्हारे नैणा सूं बरसे पाणी। मैं कैसे मारूं राणी, म्हारे नैणा सूं बरसे है पाणी। फिर भी राजा तलवार चलावे, तलवार चलावे जिने विश्वामित्र जी लारूं आर पकड़े करते, हे राजा, आंखें री पट्टी खोले, पुत्र ने जीवित करे। नीली गगन से पुष्पी जो बरसे, एक ही पुत्र बिना माता थारी तरसे। नील गगन से पुष्पी जो बरसे, एक ही पुत्र बिना माता थारी तरसे। अरे कृष्णा जो दासी गावे, ए कृष्णा जो दासी गुणगान रे, छाती भर आवे बेटा, देखूं तेरी लाश ने। हियो भर आवे बेटा, देखूं तेरी लाश ने। डसी गयो काळो रे, बेटा रोहिदास ने। हियो भर आवे बेटा, देखूं तेरी लाश ने। हियो भर आवे बेटा, देखूं तेरी लाश। आकाशवाणी हुई। राजा हरिश्चंद्र ने विश्वामित्र जी एक उपाधि दी के जा, अरे लारे दुनिया थारो नाम लेला। सत्यवादी राजा हरिश्चंद्र, उण दिन सूं सत्यवादी राजा हरिश्चंद्र। देवताओं फूलों री बरसात करी, आकाशवाणी हुई कि जा, मैं थारे वंश में खुद अवतार लूंगा। तो भगवान दशरथ जी हरिश्चंद्र वंश में होया। दशरथ जी महाराज हरि होया, दशरथ जी रे घर में भगवान राम रो अवतार। भगवान राम सूं पहली री बात। बोलिए भगत वत्सल भगवान की जय। बोलिए कृष्ण बलदेव की, हरिद्वार गंगे मात की।